राज्यपाल के अभिभाषण ऊपर चर्चा म हिस्सा लेत हुए नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक कहिस, अब सरकार म चलत हे नौटंकी अउ सर्कस। यूपी के किसान मन ला दे सकत हे 50 लाख, लेकिन छत्तीसगढ़ के किसान मन बर नइ हे पइसा। प्रदेश म प्रशासनिक प्रदूषण के हे स्थिति। राजधानी समेत कई जिला म कारोबारी मन के ठिकाना म आयकर विभाग दिहिस दबिश। कॉन्ट्रैक्टर विनोद जैन के आधा दर्जन ले जादा ठिकाना म परिस छापा। कार्रवाई म दू दर्जन ले जादा अधिकारी मन के मौजूद होए के हे जानकारी। प्रेस के गाड़ी म एमपी से लाए जावत लाखों के शराब ल कोरबा पुलिस जब्त कर तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। कई ब्रांड के शराब अउ स्कॉर्पियो ल घलो करे गइस जब्त। जांजगीर चांपा बलौदा के महिला नगर पंचायत अध्यक्ष ललिता पाटले ल गाली देहे अउ ऑफिस म घुसे ले रोके म पुलिस ह छह प्रदर्शनकारी ल करिस गिरफ्तार। आरोपी मन कई दिन ले बाबा साहब भीमराव अंबेडकर के प्रतिमा लगाए जाए के विरोध म पंचायत के बाहिर करत रहिन प्रदर्शन। नक्सल प्रभावित बस्तर क्षेत्र म महिला दिवस के दिन देखे ल मिलिस खास पहलू। सुरक्षा बल के जवान मन महिला के सम्मान म करिस आयोजन, त जंगल भीतर माओवादी मन घलो महिला दिवस के उपलक्ष्य म करिस सभा अउ निकालिस रैली। संस्कृति मंत्री अमरजीत भगत के नेवता म बॉलीवुड गायक सोनू निगम अउ कवि कुमार विश्वास आही छत्तीसगढ़। तीन दिनी मैनपाट महोत्सव म 11 मार्च के कुमार विश्वास अउ 13 मार्च के सोनू निगम देही अपन धमाकेदार प्रस्तुति। जांजगीर चांपा के ग्राम बड़े सीपत म घर के आघू ले किसान के 2.5 बछर के बेटा आयुष अचानक होइस लापता। सूचना के बाद पुलिस खोजबीन करिस शुरू। बता दन, सोमवार दोपहर लइका ह खेले बर घर ले निकले रहिस बाहिर। बलरामपुर वाड्रफ नगर चौकी के खरहरा नदी तीर स्टीयरिंग फेल होए के वजह ले पलटिस टैंकर, जेखर बाद डीजल टैंकर म लगिस भीषण आगी। लगभग 2 घंटा तक अंबिकापुर बनारस मार्ग म आवागमन रहिस बाधित। दमकल के गाड़ी आगी बुझाए म रहिस नाकामयाब। छत्तीसगढ़ के मौसम म होवइया हे बड़का बदलाव। मौसम विभाग के अनुसार मार्च के तीसरा चौथा हफ्ता म 40 डिग्री के पार पहुंचही तापमान। राजधानी म 35 डिग्री के पार पहुंच चुके हे पारा। प्रदेश भर म लगातार तापमान म देखे बर मिलत हे बढ़ोतरी। स्कूटी म विधानसभा पहुंचे कांग्रेस विधायक छन्नी साहू ल रोकिस पुलिस। विधायक ल विधानसभा म प्रवेश करे ले रोके जाए म विपक्ष ह सदन म मचाइस हंगामा। बीजेपी विधायक मन एला दिहिस विशेषाधिकार के हनन। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत कहिस, विधानसभा म विधायक मन ल आए के हे नियम, नियम के पालन हे जरूरी। दंतेवाड़ा म 9 मार्च ले आराध्य देवी मां दंतेश्वरी के मंदिर म रस्म के शुरुआत। ये बछर पहिली के जइसे भव्य रूप म होही विश्व प्रसिद्ध फागुन मड़ई। पाछू बछर कोविड प्रोटोकॉल के पालन करत हुए निभाए जावत रहिस केवल पारंपरिक रस्म, लेकिन ये दारी देखे बर मिलही फागुन मड़ई के भव्यता। 18 मार्च तक चलही मड़ई। मुख्यमंत्री भूपेश बघेल बजट म पुराना पेंशन बहाल करे के करिस घोषणा। पुराना पेंशन योजना लागू होए ले अधिकारी कर्मचारी मन म जबरदस्त खुशी के हे माहौल। घोषणा के बाद कलेक्ट्रेट परिसर म कर्मचारी मन जम के खेलिन होली। पर्यावरण संरक्षण अउ आर्थिक सशक्तिकरण के क्षेत्र म विशेष कार्य करइया मुख्यमंत्री भूपेश बघेल छत्तीसगढ़ विधानसभा म रचिस एक नवा इतिहास। गोधन ले बने ब्रीफकेस म करिस बजट पेश। बजट बर इस्तेमाल करे गए ब्रीफकेस ल गोबर के पाउडर ले करे गए तियार, जेला महिला स्व सहायता समूह के दीदी नोमिन पाल द्वारा करे गए तियार। प्रतियोगी परीक्षा के तियारी करइया विद्यार्थी मन बर बजट सत्र के चौथा दिन मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस बड़का घोषणा। व्यापम अउ छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के सब्बो परीक्षा के स्थानीय प्रतिभागी मन बर परीक्षा फॉर्म रइही निशुल्क। मुख्यमंत्री भूपेश बघेल राज्य के शहीद के सम्मान म करिस बड़का घोषणा। राज्य के शहीद मन के कुर्बानी के याद अउ उंखर सम्मान म राजधानी रायपुर म छत्तीसगढ़ अमर ज्योति स्मारक अउ पुलिस मेमोरियल टावर के करे जाही स्थापना। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस म निदान संस्था बिलासपुर द्वारा कार्यक्रम आयोजित कर महिला सशक्तिकरण के संग महिला अउ किशोरी मन ल प्रोत्साहन देहे बर महिला कबड्डी खिलाड़ी, तीरंदाज अउ स्वास्थ्य क्षेत्र म कार्यरत कोटा जनपद के मितानिन मन के संस्था प्रमुख डॉक्टर सुषमा सिंह द्वारा करे गइस सम्मान। ये मौका म भारी संख्या म जनसमूह रहिस उपस्थित। स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल के सफलता ल देखत हुए मुख्यमंत्री भूपेश बघेल बजट म हिंदी माध्यम म भी 32 स्वामी आत्मानंद स्कूल खोले जाए के करिस घोषणा। बता दन, निम्न अउ मध्यम वर्गीय परिवार के लइकन ल बेहतर शिक्षा देहे के उद्देश्य ले प्रदेश म 171 अंग्रेजी माध्यम के स्वामी आत्मानंद विद्यालय करे जात हे संचालित। रायपुर के बूढ़ा तालाब धरना स्थल ले दिवंगत शिक्षाकर्मी मन के विधवा मन अनुकंपा नियुक्ति के निराकरण बर विधानसभा के घेराव करे बर करिन पैदल मार्च अउ रायपुर एसडीएम ल सौंपिन ज्ञापन। 20 मार्च तक समस्या के समाधान नइ होही त अनिश्चितकालीन भूख हड़ताल के दिहिन चेतावनी। नवीन कैडर ले बस्तर संभाग म कठिन परिस्थिति म कार्य करत पुलिसकर्मी, सहायक आरक्षक मन बर सीएम भूपेश बघेल करिस बड़का ऐलान। पदोन्नति अउ वेतन भत्ता के लाभ देवाए बर डिस्ट्रिक्ट स्ट्राइक फोर्स के करे जाही गठन। मुख्यमंत्री भूपेश बघेल जनप्रतिनिधि मन बर करिस बड़का ऐलान। विधायक निधि 2 करोड़ ले बढ़ा के करे गइस 4 करोड़। उहें, पंचायत जनप्रतिनिधि मन के मानदेय म भी होइस बढ़ोतरी। जिला पंचायत विकास निधि योजना म 22 करोड़, जनपद पंचायत म 66 करोड़ करे गइस प्रावधान। जिला पंचायत, जनपद पंचायत अउ ग्राम पंचायत के पदाधिकारी मन के मानदेय म करे गइस वृद्धि। अखिल भारतीय अघरिया समाज केंद्रीय समिति द्वारा पिथौरा म आयोजित एक कार्यक्रम म व्यावसायिक क्षेत्र म सफलता हासिल कर दूसर मन बर प्रेरणा बनइया रायगढ़ बरमकेला के देवकुमारी धरम वर्मा ल पूर्व कलेक्टर ओपी चौधरी, जिला पंचायत अध्यक्ष उषा पटेल, केंद्रीय अध्यक्ष भुवनेश्वर पटेल द्वारा स्मृति चिन्ह भेंट कर करे गइस सम्मानित। देवकुमारी पटेल ल समाज अउ महिला मन बर बताए गइस एक उदाहरण। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर म बलौदाबाजार जिला म अल्ट्राटेक सीमेंट संयंत्र हिरमी के सीएसआर विभाग द्वारा अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के करे गइस आयोजन। महिला मन के सम्मान करना अउ महिला सशक्तिकरण ल बढ़ावा देना आयोजन के रहिस मुख्य उद्देश्य। ग्राम मोहरा के कॉलेज विद्यार्थी मन द्वारा सांस्कृतिक कार्यक्रम के दिए गइस प्रस्तुति। लगभग 50 ले 52 महिला मन ल करे गइस सम्मानित। जगदलपुर बोधघाट थाना क्षेत्र के पुराना नर्सिंग हॉस्टल म बिहनिया झाड़ी तीर लगभग 40 बछर के एक व्यक्ति के मिलिस शव। 3 से 4 दिन पुराना हे लाश। मृत व्यक्ति के नइ होहे पहिचान, फिलहाल जांच म जुटिस पुलिस। चाइल्ड पोर्नोग्राफी सोशल मीडिया म अपलोड करइया बिलासपुर के छोटी कोनी म रहइया 11वीं कक्षा के छात्र ल पुलिस करिस गिरफ्तार। बता दन, सेंट्रल लेवल के ऊपर बने टीम ह मॉनिटरिंग कर नाबालिग नोनी के अश्लील वीडियो अपलोड करइया छात्र के पहचान कर ओकर खिलाफ केस दर्ज करे के दिए रहिस निर्देश। दुर्ग कलेक्टर डॉक्टर एसएन भूरे के निर्देश म शासकीय जमीन म बेजा कब्जा ल लेके अब तक के सबले बड़े करे गइस कार्रवाई। जामुल म 120 लोगन के परिवार मन करोड़ों के कीमत के 25 एकड़ शासकीय भूमि म कर लिए रहिन कब्जा, जेमा प्रशासन चलवाइस जेसीबी। एकीकृत महिला अउ बाल विकास विभाग बिलासपुर सीपत के तत्वाधान म करे गइस अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के आयोजन। बालिका शिक्षा ल बढ़ावा देहे बर देहे गइस जोर। पाक कला व्यंजन स्टॉल म बने छत्तीसगढ़ी पकवान के अतिथि मन करिन सराहना। कोरोना काल म बेहतर सेवा देवइया आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका अउ मितानिन मन ल करे गइस सम्मानित। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।